अउरी ऐसन कहानी देखें खातिर चैनल के सब्सक्राइब करी आ घंटी के निशान दबावे के मत भूली। अंकिता के केक की दुकान। एक समय में मुकुंद अपना परिवार के संगे एगो विकासशील देश के एगो छोट शहर में रहत रहले। मुकुंद के परिवार गरीब रहे। मुकुंद अपना पीछे पत्नी मनोरमा अबुरी एगो बेटी अंकिता छोड़ गई बाड़े। अंकिता के माई बाबूजी के गुजारा करे खातिर लम्हर घंटों काम करत रहले। अक्सर रोज रोज गुजारा करे में छटपटात रहले। रोज की तरह मुकुंद सांझ के काम से घरे आवत रहले। मुकुंद बहुत ही थक गए लुप्त रहले। मनोरमा मुकुंद से कहली कि आज काहे बहुत थक के लुप्त बाड़ू, का आज भी पैसा के इंतजाम नहीं खे? मुकुंद उदास होके कहले ना। तबे अंकिता ओही जा आ गयलन। अंकिता तोहरा माई से कहलस कि माई हम भूखल बानी। मनोरमा चुप हो गयलन। उनकर मुंह से शब्द ना निकलत रहे। मुकुंद कहले अंकिता के खाना दे। मनोरमा अबहियो ना हिल। ई देख के मुकुंद बर्तन में देखे लगले। बर्तन पूरा तरह से खाली रहे। ई देख के मुकुंद शांत हो गए। अबुरी मनोरमा की ओर देखे लगले। मनोरमा के आंख से लो निकलत रहे। ई देख के अंकिता समझ गई आज खाना ना पकावल जाला, घर में राशन खत्म हो गई बा। अंकिता कहलन कवनो दिक्कत ना माए, भूख ना लागल, एक गिलास पानी पी के सूख जाए। ई सुन के मुकुंद अंकिता के गले लगा लेला। अंकिता छोट उम्र से बहुत ही स्मार्ट आ हिम्मत वाली लड़की रही। अंकिता तय करेले कि एक दिन वो बड़ होके अपना परिवार के आर्थिक हालत में सुधार करी है। अंकिता तोहरा माई से कहेले कि हमहू काम पर चल जाए। एह पर माई कहेले कि इतना कम उम्र में काम के दे। अंकिता जिद करे लगले। मनोरमा आखिरकार सहमत हो जाले। अंकिता से कहत बा कि ठीक बा, काल से तू हमरा साथे चलत बाड़ू। ई सुन के अंकिता खुश हो जाला। मनोरमा घर के रखे के काम करत रही। अगला दिने सवेरे अंकिता मनोरमा के साथे निकल जाला। अंकिता अपना पढ़ाई के संगे संगे ई काम करके अपना परिवार की मदद करेली। एक दिन मनोरमा और अंकिता काम से घरे जात बाड़े त अंकिता रास्ता में एगो केक के दुकान के लगे रुक जाले। मनोरमा अंकिता से पूछेले कि कब भल? अंकिता कुछ ना कहता। चली घरे चलल जा। मनोरमा अंकिता के मन समझ में चल गए रहे, लेकिन गरीबी के चलते वो मजबूरी में रहली। नौकरी के पैसा मिलला पर मनोरमा के अंकिता खातिर केक बनावे के सामान मिल जाला। केक की सामग्री लेके घरे आवत घरी मनोरमा सोचत रहली कि अंकिता खातिर केक बना के काल ओकरा के सरप्राइज दे दी। अगला दिने मनोरमा अंकिता खातिर केक बनावे लागेले। अंकिता रसोई में आके सब कुछ देखत रहले। अंकिता बोलत बाड़े का कर रहल बाड़ू मम्मी? मनोरमा कुछ ना कहेले। तू खेले जा। अंकिता बोलत बाड़े हम देखल चाहत बानी की रौरा का बनावत बानी। अंकिता छोट उम्र से बहुत समझदार रहले। अंकिता चुपचाप खड़ा होके सब नुस्खा देखत बा। अंकिता के सब नुस्खा याद बा। तब जाके अंकिता के खाना बनावे में रुचि हो जाला। अंकिता केक बनावे के नुस्खा माई से सीखल। आओ नुस्खा के राज जाने में आ गए। उनकर रोज की दिनचर्या फिर से शुरू हो जाला। कुछ साल इसने बीत गई। अंकिता अब बड़ हो जाला। एक दिन अंकिता सोचत बा कि ई कबले चलत रही। हमरा कुछ करे के बा, बाकिर हम का कर सकीले? बहुत सोच विचार के बाद अंकिता अपना माई के लगे चल जाले। अंकिता अपना माई से कहेले कि
वो दुकान शुरू करे की चाहत बिया। का रउआ हमार मदद करब कृपया? माय कहेली, हमनी के जवन कमा लेनी जा ओकरा से जियत बानी जा। दुकान शुरू करे में बहुत पैसा लागी। हमनी के लगे जमा राशि नहीं थे। ई सुन के अंकिता निराश हो जाला। अंकिता के उदास देख के ओकर बाबूजी अंकिता के पास जाला। वो अंकिता से कहता रे, का बात बा, तू इतना दुखी काहे बाड़ू? का भयल? अंकिता सब कुछ बतावे ले। उनकर बाबूजी पूरा बात सुन के कहता रे कि माफी चाहतानी, हमनी के लगे इतना पैसा नहीं खे कि हमनी के धंधा शुरू कर सकीले। अंकिता तय कैलन कि कुछ हो जाव, दुकान शुरू कर दिए। अंकिता हर महीना अपना काम से कुछ पैसा बचा ले। हमेशा की तरह अंकिता उनकर बाबूजी सवेरे काम पर चल जालन। अंकिता के माई अस्वस्थता के चलते घर में ही रहेले। अईसने चलल आ दिन अईसने चलत रहेला। एक दिन सवेरे अंकिता अपना परिवार से कहेले कि आज से काम पर ना जाए। अंकिता के माई बाबूजी सुन के चौंक जाले। अंकिता के बाबूजी के लागेला कि अंकिता काम के चलते थक जाला। यही से अंकिता ये बात कहता रे। बाबूजी अंकिता से कहेले कि तू कुछ दिन की छुट्टी ले ली, आराम करी। अंकिता के माई भी माथा हिला के ओकर बात से सहमत हो जाले। अंकिता कहता कि चिंता मत कर, हम काम ना करे जात बानी, काहे कि हम आज से आपन केक की दुकान शुरू कईल चाहतानी। हम धीरे धीरे पैसा बचा ले बानी। हम वो पैसा से आपन केक की दुकान शुरू कईल चाहत बानी। बाकी मम्मी, हमरा राव मदद की जरूरत पड़ी। माँ ये सुन के खुश हो जाले। आँख में खुशी के लो आवला। अंकिता केक की दुकान शुरू करेला। अंकिता बहुत स्वादिष्ट केक सेंकेला। पहला दिने छोट छोट केक बनावला, आ सस्ता दाम पर बेचेला। पहला दिने ही उनकर सब केक बिका गई। ई देख के अंकिता के बाबूजी भी ओकर मदद करे के सोचेले। अब अंकिता उनकर परिवार पूरा समर्पण से केक की दुकान चलावला। उनकर मेहनत के फल मिले लागल। उनके बनावल केक तुरते बिकाए लागल। ए तरह से उनकर धंधा बढ़ी लागल। अब अंकिता के केक शॉप की शाखा पूरा शहर में बा। अंकिता अपना परिवार के संगे सुखी जीवन जिए लगी। आज अंकिता एगो सफल कारोबार जनाना बाड़ी। अंकिता अपन सपना पूरा कर लेले बाड़ी। वो अपना मेहनत, दृढ़ संकल्प आ दृढ़ता के कहानी से दूसरा के प्रेरित करत रहेली। अंकिता की कहानी एगो याद दिलावत बा की जोश, लगन आ मेहनत करे के इच्छुकता से केहू भी अपन लक्ष्य हासिल कर सकेला। आ अपना परिवार खातिर बेहतर जीवन रच सकेला। कहानी के सारांश देहल गइल बा। हालात चाहे जवन होखे, मेहनत कबो ना छोड़ी। एक दिन रौरा सफल होखब।